जय जगन्नाथ मोर चैनल दृष्टि एस्ट्रो को आपण मानक स्वागत। मु ज्योतिर्विद सोनाली आपण को फेब्रुआरी मासर राशिफल विषय रे कहबी। सुख दुखर लुचकाली भितरे आम जीवन आगे चले। ईश्वर को आश्रा करी मन दृढ़ करी आम कर्म आम कर चलवा उचित। भगवान भी ए धरा पृष्ठ रे जन्म ग्रहण कले दुख संघर्ष दे गति करते, तेणु आमे भांगी पड़िबा उचित नुहे। राशि चक्र नवम राशि धनुराशि एवं धनु लग्न व्यक्ति मानक पय मास आरंभ रे सूर्यदेव एवं बुधदेव राशि ठु द्वितीय भाव रे अवस्थान करूचंती, जहाँकि कुंभ संक्रांति परे सूर्यदेव तृतीय भाव को चलन करेंगे एवं 11 फेब्रुआरी रे बुधदेव तृतीय भाव को चलन करेंगे। आपणकर ए मासर द्वितीय भागटी आपणक पय भल रहिबो। कुंभ संक्रांति परे रवि शुद्धि रहुची, आपण नूतन कार्य आरंभ करि परिबे। जानवाहन वस्त्र आभूषण किनिबार संभावना रहिची। ए मास आपण नुआ जॉब पाई पारंती। कर्म क्षेत्र रे किछि परिवर्तन देखा देई पारे। स्वास्थ्य अवस्था एते भल रहइबो नाही, कारण देवगुरु बृहस्पति आपणकर षष्ठ राशि ठु षष्ठ भाव रे अवस्थान करूचंती, तेणु स्वास्थ्यर जत्न नेउथिबे। विद्यार्थी माननकु बहुत परिश्रम करबाको पड़िबो। ए मास विभिन्न एग्जाम रहुची, तेणु विद्यार्थी माने अधिक परिश्रम करंतु शुभ फल प्राप्त करिवे। व्यवसायी हुअन्तु किंबा चाकरी करिथिबा व्यक्ति हुअन्तु, समस्तंको ए मास बहुत परिश्रम करबाको पड़िबो। दाम्पत्य जीवन रे सुख एवं समस्या स्थिति रहिबार संभावना रहिछि। रोजगार रे वृद्धि हेबार संभावना रहिछि। आपण ऋण ए मास नियंतु नाही। लव रिलेशन रे भल रहिबो। राग को टिके कंट्रोल करंतु। एई भली भाव रे ए मासटी आपण मानक पय गति करिवो। राशि चक्र दशम राशि मकर राशि और मकर लग्न व्यक्ति मानक पय मास आरंभ रे सूर्यदेव एवं बुधदेव आपणक राशि रे अवस्थान करूछन्ते। फेब्रुआरी 11 रे बुधदेव द्वितीय भाव को चलन करिवे। 13 फेब्रुआरी रे सूर्यदेव द्वितीय भाव को चलन करिवे। पंचम भाव रे बृहस्पति देव को अवस्थान आपणक गुरु शुद्धि रहुचे। शुभ मांगलिक कार्य करि पारिबे। ए मास आपणक बहुत परिश्रम करबाको पड़िबो, सेपरि फल न पाई पारंती। आपणकर शनि 7.5 शेष चरण रे अछि। संतान को नै किछि शुभ फल पाई पारंती। आर्थिक स्थिति भल रहिबार संभावना रहिछि। जमी किणा बिका करंतु नाही। छोट यात्रा करि पारंती। आपण बुद्धि विचारी कार्य कले सफल हेबे। नूतन व्यवसाय ए मास आरंभ करंतु नाही। खर्च को कंट्रोल करंतु। कथाबार्ता रे टिके नियंत्रण रक्षा करंतु। जानवाहन ए मास आपण चाहुतिले किनि पारिबे। दाम्पत्य जीवन रे मिश्रित फल पाइबे। लव रिलेशन भल रहिबो। विद्यार्थी माने पाठ पढ़ा रे बेसी ध्यान देबा आवश्यक। व्यवसाय ठीक रहिबो। चाकरी करथिबा व्यक्ति माने उपरस्थ कर्मचारी सहित मिलिमिशि चलंतु। ए मासटी एही परि गति करिवो। राशि चक्र एकादश राशि कुंभ राशि और कुंभ लग्न व्यक्ति मानक पय ए मास आरंभ रे सूर्यदेव और बुधदेव राशि ठु द्वादश भाव रे अवस्थान करूछन्ते। 11 फेब्रुआरी रे बुधदेव प्रथम भाव व राशि को चलन करिवे। 13 फेब्रुआरी रे सूर्यदेव राशि को कुंभ राशि को चलन करिवे। ए मास आपणक पय रवि शुद्धि गुरु शुद्धि रहु नाही। द्वादश रे सूर्यदेव भल फल देई नथांती। आपणकर कॉन्फिडेंस लेवल टिके कम रही पारे। पितांक सहित टिके संपर्क भल न रही पारे। पितांक सहित आपण जदि टिके भल संपर्क रखिया को चेष्टा करंतु। धन अपव्यय होई पारे। स्वास्थ्य समस्या देखा देई पारे।
ଯେପରିକି ଅସ୍ଥିଗତ ସମସ୍ୟା, ପେଟ ଜନିତ ସମସ୍ୟା ଦେଖା ଦେଇପାରେ। ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ମଧ୍ୟ କିଛି ଦେଖା ଦେଇପାରେ। ଫେବୃଆରୀ 12 ପରେ କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ଧନ ନିବେଶ କଲେ ଆପଣ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ ମାସ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଟିକେ ଖରାପ ହୋଇପାରେ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ଆପଣ ମିଶ୍ରିତ ଫଳ ପାଇବେ। ଲଭ୍ ଲାଇଫରେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ହୁଏତ ଯଦି ଆପୋଷ ବୁଝାମଣା ଠିକ ନ ରହେ ବ୍ରେକଅପ୍ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏ ମାସ ଆପଣ ଛୋଟ ଛୋଟ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବେ ଏବଂ ଆପଣ ଏ ମାସ ସନ୍ତାନଙ୍କ ଟିକେ ଯତ୍ନ ନେବେ, ତାଙ୍କୁ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଏହିପରି ଭାବରେ ଏ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଗତି କରିବ। ରାଶିଚକ୍ରର ଦ୍ୱାଦଶ ରାଶି ମୀନ ରାଶି। ମୀନ ରାଶି ମୀନ ଲଗ୍ନ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ମାସ ଆରମ୍ଭରେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଏବଂ ବୁଧଦେବ ଏକାଦଶ ଭାବରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି। ଏ ମାସ ପ୍ରଥମ ଭାଗରେ କିଛି ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ଦ୍ୱିତୀୟ ଭାଗରେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଏବଂ ବୁଧଦେବ ଦ୍ୱାଦଶ ଭାବକୁ ଚଳନ କରୁଛନ୍ତି। 12 ଫେବୃଆରୀ ପରେ ବ୍ୟବସାୟରେ ସତର୍କତାର ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ଯେଉଁମାନେ ଚାକିରି କରିଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ନିଜ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଉପରସ୍ଥ ଅଧିକାରୀଙ୍କ ସହିତ ମିଳିମିଶି ଚଳିବେ। ନୂଆ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ଏବେ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଫେବୃଆରୀ 12 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରବି ଶୁଦ୍ଧି ରହୁଛି, ତ ଆପଣ କିଛି ଛୋଟ ଛୋଟ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବେ। ମାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଟିକେ ସମସ୍ୟା ଦେଖା ଦେଇପାରେ। ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହିତ ଟିକେ ମନାନ୍ତର ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା ଦେଖା ଦେଇପାରେ, ତେଣୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ବିଶେଷ ଯତ୍ନ ନେବେ। କାର୍ଯ୍ୟର ଚାପ ଅଧିକ ରହିବ। ଯେତିକି ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି ତାହାର ଫଳ ସେତିକି ମିଳି ନପାରେ। ଲଭ୍ ରିଲେସନରେ ଆପଣ ମିଶ୍ରିତ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ମଙ୍ଗଳ ଦୋଷ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ବିଭିନ୍ନ ସମସ୍ୟାରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି, ଜଗି ରଖି ଚଳିବେ। ବିଶେଷ କରି ଯାତାୟାତରେ ଟିକେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। ଏହିପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଏ ମାସଟି ଗତି କରିବ। ଗୋଚର ଫଳ ସହିତ ଆପଣ ନିଜର ଦଶା ଫଳ ବା ଜାତକରେ ଗ୍ରହମାନଙ୍କ ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ମଧ୍ୟ ଫଳପ୍ରାପ୍ତ କରିଥାନ୍ତି। ବିଦାୟ ନେଉଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।